आज की ख़बरों की शुरुआत क़ारी अब्दुल अज़ीज़ देवलवी फ़लाही की तिलावत कलाम पाक से की जा रही है, जो दारुल उलूम फ़लाह दारैन तरकेसर गुजरात के शोबा तजवीद के उस्ताद हैं। इस क़िराअत के लिए, इस तिलावत के लिए हम जामिया बदरुल उलूम गढ़ी दौलत के उस्ताद क़ारी मसूद फ़लाही के शुक्रगुज़ार हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व रब्बुका यख़्लुक़ु मा यशाअु व यख्तार मा कान लहुमुल खियरा सुब्हानल्लाहि व तआला अम्मा युश्रिकून। व रब्बुका यअलमु मा तुकिन्नु सुदूरुहुम व मा युअलिनून व हुवा अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा लहुल हम्दु फिल ऊला वल आखिरति व लहुल हुक्मु व इलैहि तुरजऊन। व रब्बुका यख़्लुक़ु मा यशाअु व यख्तार मा कान लहुमुल खियरा सुब्हानल्लाहि व तआला अम्मा युश्रिकून। व रब्बुका यअलमु मा तुकिन्नु सुदूरुहुम व मा युअलिनून व हुवा अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा लहुल हम्दु फिल ऊला वल आखिरति व लहुल हुक्मु व इलैहि तुरजऊन। क़ुल अरअयतुम इन जअल अल्लाहु अलैकुमुल लैल सर्मदन इला यौमिल क़ियामह मन इलाहुन ग़ैरुल्लाहि यअतीकुम बिज़ियाइन अफला तस्मऊन। क़ुल अरअयतुम इन जअल अल्लाहु अलैकुमुन नहार सर्मदन इला यौमिल क़ियामह मन इलाहुन ग़ैरुल्लाहि यअतीकुम बिलैलिन तस्कुनून फीह अफला तुबसिरून। ومن رحمته
فضله ولعلكم تشكرون. ويوم يناديهم فيقول أين شركائي الذين كنتم تزعمون. ونزعنا من كل أمة شهيدا فقلنا هاتوا برهانكم فعلموا أن الحق لله وضل عنهم ما كانوا يفترون. إن قارون كان من قوم موسى فبغى عليهم وآتيناه من الكنوز ما إن مفاتحه لتنوء بالعصبة أولي القوة إذ قال له قومه لا تفرح إن الله لا يحب الفرحين. وابتغ فيما آتاك الله الدار الآخرة ولا تنس نصيبك من الدنيا وأحسن كما أحسن الله إليك ولا تبغ الفساد في الأرض إن الله لا يحب المفسدين. وابتغ فيما آتاك الله الدار الآخرة ولا تنس نصيبك من الدنيا وأحسن كما أحسن الله إليك ولا تبغ الفساد في الأرض إن الله